भोजपुरी के साथ जो कारण बा, भोजपुरी के कारण सबसे बड़ी बा कि भोजपुरी के कोनो भोजपुरांचल से बढ़िया प्रकाशक ना मिलल। जौन भी प्रकाशक रहे या तो कलकत्ता से रहे या ओकरा बाद बहुत जगह के प्रकाशक, हम तो एक आध प्रकाशक के जानत नहीं जो गुजरात से भी भोजपुरी में प्रकाशन करत हन बहुत पहले। तो क्योंकि बात ये रहे कि उनका खातिर प्रकाशन भोजपुरी के किताब जो हो एक व्यवसाय रहे। जैसे जैसे इस व्यवसाय में कमी आयल, पाठक घटले, वो प्रकाशन बंद कर दिले। तो ऐसा कोनो प्रकाशन जो भोजपुरी में काम करे अगर वो आवे तो जरूर बहुत हम देखब, आप सब देखब कि बहुत अच्छा किताबें भोजपुरी में आवे लगी। आप पाठक घटे के जो समस्या बा, पाठक घटे की समस्या से पता नहीं हर भाषा में बा, हमनी की भाषा में एक हाथी बा कि जैसे बात आप शुरू कही कि हमारा जो किताब बा आपके आपन कहानी आवल, वो दिन आप देखब कि भोजपुरी में भी पाठक मिले लगी हैं जब वो भाषा